ठंडा पागरे चा पीबार मजा आउ कहले न सरे किंतु बेले बेले एही पागरे हमर देह खराब हो जाए। ठंडा काश तंडी दरज हेबा कोल्ड एलर्जी एमिटी बहुत किछि आउ सेही समय रे गरम गरम राग राग अदा वाला लेमन टी काहाकु बा भलो न लागिबो। किछि समय पई हमको आराम मध्य मिलिबो। ताहले ओ डेरी काहेकी अति सहज रे मात्र अल्प उपादान रे ठंडा काश पई अदा वाला लेमन टी तयारी करबा। मु एठी एही कप रे 2 कप चा तयारी करिया पई पानी नेबे 3 कप। आमे पाखे गोटे कप पानी एक्स्ट्रा नेबा। गैस को ऑन करी सस्पेन बसेइबा एवं पानी फुटिबा पूर्वरु चलंतु अदा और गोलमरिच को छेचिकी रखिबा। ए देखंतु मु एटी आधा इंच रो गोटे अदा नेइची। आपण चाहिले आ टिके अधिका अदा नेइ परिबे। या को हमें छुरी टिके काटिकी एथरे पकेइ नेबा। गोलमरिच मु एठी पाखा पाखी 7 ରୁ 8 टी नेइची। या को मध्ये ए भितरे पकेइ नेबा एवं या को भलरे छेची देबा। ये देखो मु अदा और गोलमरिच को यही भाव में छेची। यह गोटे जगह बाहर करनेबा। एबे एथिरे पकई देबा गोटे तेजपत्र जे कि गोटे एंटीऑक्सीडेंट सांगरे एंटी इन्फ्लेमेटरी मध्य और छेचिकी रखिथिबा अदा और गोलमरिच टिके गोळे की घोड़े दउची। यह को बर्तन फुटीबा को छाड़ी देबा। एबे पानी फुटी गलानी देखंदो केते बढ़िया कलर आसीची। गैस को लो बा सिम करिबा आउ थरे घोड़े 4 ରୁ 5 मिनिट पई फुटीबा को छाड़ी देबा। एठी अदा और गोलमरिचर बास्ना बहुत बढ़िया आसुची। अदार एंटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज अच्छी तत्सहित से थ्रोट रो इरिटेशन कमे सुखिला काश बा ड्राई कफ कमेबारे हेल्प करे। भाइरल इन्फेक्शन बेले देह को भाइरस संगे लड़िबा को हेल्प करे। एहार मध्य एंटीऑक्सीडेंट प्रॉपर्टीज अच्छी जहाँ इन्फेक्शन बेले देह पई भलो। गोलमरिच बा ब्लैक पेपर पाउडर गोटे एंटी इन्फ्लेमेटरी संगे एंटीबायोटिक भाव में मध्य प्रभाव रही। 5 मिनिट पर मुझे देखी पार्चे पाखापाखी गोटे कप पानी मरी जाइए। बर्तमान आमे एथिरे हाफ टी स्पून लुण पकेइबा 2 टेबल स्पून सुगर पकेइबा एवं 1 टीस्पून चा पत्र पकेइबा। एहा को भलरे गोळे नेबा एवं 1 ରୁ 2 मिनिट पई फुटिबा पई छाडी देबा। एठी आमे चीनी जगह रे महू मध्य पकेइ परिबा। जदि महू पकाउचंती तेबे कप रे छाणीबा परे ही महू पकेइबे। गरम गरम चा रे महू पकांतिनी। डायबिटिक पेशेंट माने बिना मिठा रे किंबा अल्प महू पकेइ पी परिबे किंबा आर्टिफिशियल स्वीटनर मध्य पकेइ परिबे। एई देखंदो केते सुंदर कलर आसीची। एबे 2 मिनिट हेई गलानी। आमे एबे गैस को ऑफ कर देबा। खाली नाली चा तो भल लागिबोनी स्वाद पई लेंबू टिके पके देबा। लेमन टी हे जिवो। टिके धुआं जिबा परे आमे एथिरे 1 टीस्पून लेंबू रस पकेइबा। किंतु एहा संगे लेंबूर विटामिन सी रे थिबा एंटीऑक्सीडेंट प्रॉपर्टी और काश कमेबा प्रॉपर्टी रो फायदा भी नेबा। एठी आमे फ्रेशली लेंबू चिपुड़ी की पकेइबा नहले टेस्ट आसीबनी। लेंबूर खट्टा हिसाब रे आपण कम बेसी भी करि परिबे। टिके चाखी नेबे। चाखी के जदि आउ टिके खट्टा दरकार तबे लेंबू अधिका भी टिके पकेइ परिबे। एबे याको गोटे कप रे छाणी नेबा एवं सर्व करिबा हमर एही अदा वाला लेमन टी। गरम गरम राग राग अदा और गोलमरिच पानी ठंडा बेले काहाकु बा भलो न लागिबो। गरम लेमन टी रो स्वाद नेबा किंतु एथिरे थिबा औषधीय गुण भी हमको अनेक भाव में साहाय्य करिवो। मोर और मो परिवार रो ठंडा काश समय रे एही चा बहुत हेल्पफुल हैला। आशा करछि आपणकर भी हेबो। रहुछि धन्यवाद।